वाह क्या देखा बा। कि न जाने काहे वो राकेश भाई से खफा हो गई, कि न जाने काहे वो राकेश भाई से खफा हो गई। आइए भाई एगो रहे हमरो माँ, वो नए साल में बेवफा हो गई, वो नए साल में बेवफा हो गई। तोहर हाथ जानू पियर हो गई, हमर बर्ड न्यू ईयर हो गई। नया बार तो चैनल के सब्सक्राइब करा। अगर अपना नाम के शाही बनवावल चाहत रह तो नीचवा कमेंट लिखला, कमेंट करा। बाय बाय, टाटा।